इसे नै कहूंगी, आदमी का कंट्रोल होया करे लुगाई पे। जै यो सुणा दे इसने तो क्यां तै बोले है इतनी। यो देख खोसड़ा समू का, इतनी बोल के चली गई स्यामी वा, न्यू नी इसने धमका दूं। मेरे तै ज्यादा ज्ञान देने की जरूरत ना है, मैं अपने हिसाब से ही रहूंगी इस घर में, ठीक सै ना? ले भाई, काम भी छूट गया खेत का भी। माँ। हाँ। के बात है, किस तरह टेंशन में आ री है? के मना रे, न्यूए बैठी सूं। के कर रया तू खेत में? कुछ ना, बस बाड़ी बूड़ी संभाल रया। ठीक सै बाड़ी बूड़ी तो। ठीक सै बेटा, बढ़िया हो रही है तो किमे दो पैसा का काम हो जाएगा उनमें भी। खिल तो रही होगी बाड़ी। ठीक सै माँ, बढ़िया खिल रही है। तू बता, तू किस तरह टेंशन में आ री है, के बात होगी? अरे मैं के टेंशन में आ री सूं, या छोटनी बहू आया पाछै रोज कलेश रहवै सै घर में। अर आज तो उसने रजत कै थप्पड़ भी मारया। थप्पड़ मारया? उसकी क्या हिम्मत होगी? न्यू क्यूकर मार दिया थप्पड़ उसने? उसकी तो हिम्मत ही हो रही है बेटा। वो छोरा न्यू कहंदा होगा, गेम खिलवा ले चाची मन्नै, अर फोन चलाण लाग रही थी, उठदी नै थप्पड़ मारया उसकै। इब तीनुआं की लड़ाई हो रही थी उनकी। तो फिर इसी बात पे भी थप्पड़ क्यों मारया उसने? न्यू क्यूकर मार सकै थप्पड़? अर आण दे भाई नै, मैं बात करूंगा। भाई तै कर लिए बात, पहले उस बहू तै बात कर तू। अच्छा, वा भी चिंगरी बैठी थी। देखूंगा मैं उसने, करूँ बात उसते भी जाके। जा, कर ले बात। किमे रोटी पाणी खा ले, खड़ा हो ले, जा। मेरा तो ठीक सै माँ। अच्छा, टेंशन दे दी मेरे ती तब बेफालतू की। मैं तो चार आंगली कोनी बढ़ाण दूं छोरा कै। अर उसने इसा जोर का थप्पड़ मारया सै छोरा कै, जमा ए कसूता। माँ भी चिंता में होगी, चा भी ना पी तै। प्रिया। आ गे? हाँ, तू किस तरह टेंशन में आ री है? टेंशन में क्या आऊँ थी, घर में बहुत घणे लड़ाई झगड़े रहण लाग गए। मन्ने तो ब्याह पीछे कदे ना देखे इसे काम। अर इब या आकांक्षा किसे के डांटे तै ना डटे। ओ माँ भी न्यू टेंशन में बैठी है, के बात हो रही है? टेंशन में तो रहेगी। आज आकांक्षा ने रजत कै थप्पड़ मारया अर बूझो ना, इतनी देर रोया छोरा। इसा के हो गया उसके? थारे तै छोटी है वा, थम दोनों समझा भी सको उसने। अरे माँ, हम नाम नाम के बड्डे हैं, किमे ना मानती। वा माँ नै किमे ना समझे, हम तो जिठानी रह गई, हमने तो समझे ही कहेगी। प्रिया, तू कह तो मैं बडला भाई तै बात करूं? ना ना, रहण दो, खामखा इतनी दूर रहे हैं, सौ बात सोचेंगे। आजा बेबे, बैठ जा। उरे नै बैठ जा ना, पगां तै आके बैठ रही। कोई बात ना। ना, तू उरे ही बैठ जा। तू भी बैठ जा। तू बैठ जा, किमे बात। के बात हो रही है? बात के हो थी, तने बताई कोनी के इसतै? मन्ने तो बता दी, आदत खराब सै बार बार बूझण की, के इसने बेरा कोन्या? देखिए, अच्छी बात ना सै, हम भी बाळक समझां उसने, पर रजत तो उसतै छोटा होगा, हाथ ठाण का के मतलब बणा उसका? तो थम दोनों बड़ी हो, थमने भी तो किमे बात करी होगी। अरे बाळक सै, उसकी चाची लागै, हाथ ठा भी दिया गलती तै, तो के माँ के भी सामने बोलेगी? माँ नै इसे बराबर जवाब दे रही थी, बूझे ना बात। हे बेबे, नू कह्या करे धमकाण का खातर हो हाथ, न्यू कोनी। वो बाळक कहे के था, नू कहता खेल ले मेरे साथ, कह देती बेटा पाछे खेलांगे। नू कह बडोड़ा भाई तै बात करूँ के? मखा रहण दे, इतनी दूर रह, काम करे है, सौ बात सोचेगा। ओड ओड बातां खातर तो उस धोरै फोन ना मिलावे, रहण दे। अर माँ कहवै थी, न्यू बोली मैं समझा दूंगी, मान जाएगी। इसी के कती न्यू कानां पर के तारेगी। अर थम न्यू क्यूकर मुंह लटका के बैठे हो, टूक पाणी कोनी खाणा के? खा लिए टूक पाणी। ले मैं जाऊँ सूं घेर में, माँ उसके गैल्या गई है, देखूँ के ढंग सै। ठीक सै, जा, माँ ने भी समझा दिए, अर माँ ने भी कह दे किमे और प्यार प्रेम तै समझा दे, किमे बात ने ना बढ़ाओ आगे। आई, मैं भी चालूँ के तेरे गेल? के ल्यावेगी? किमे कोन ल्याऊँ, मेरा तो बेबे दिमाग खराब हो रहा है। चल हांड आवां थोड़ी सी। चल तो आ जाओ थम भी, वा बाड़ी है उसमें पाणी पुणी दे दियो, थोड़ी खोदी लगा दियो। चलो, हम आ रहे हूँ। ले फोन पकड़ ले, लो घाल लो। आ जाओ। बेटी, ये तोड़ ले लाकड़ी, सुक्की सही है। माँ, मेरे तै कोनी टूटे लकड़ी। के बात है, और कौन तोड़ेगा? मैं आड़े लकड़ी तोड़न कोनी आई। और के करण आई सै? मेरा खून पीण ने? तोड़ ले अपने आप। फिर घरां ए नी धरी रहंदी। आगी पूंजड़ा कै बंध के गेल गेल, तोड़ ले अपने आप, शर्म ना आंदी ने। बूढ़ी लुगाई लाकड़ी तोड़ेगी या फोन में बड़ रही सै। शर्म कर ले किमे बेशरम है। क्यों कुहाण के काम राख्या करे सारी बार। चल जा घर ने, आपे ले आऊंगी मैं तो। अड़े खड़ी के करे चल सै? जाऊंगी। खाली लाकड़ी तोड़ लेगी, मैं वो नुला काढ दूँ उन मक, पेड्या मक। ले, गेट भी खुला छोड़। कोई बात ना। ए? माँ तो लाकड़ी तोड़न लाग रही है। अरे या मैडम देख क्यूकर फोन में बड़ रही। और तू के सोचै थी, काम करावैगी उरै मजदूर की ज्यों? इसके लक्षण तो कोनी अड़ै रहण आले। देख ल्यो इब। आड़ै रहण नै के थम काढ द्योगे इसनै? अरे इब देख ली ना अपणी आँखां तै किसी सै या। हाय माँ। हाँ। तू लाकड़ी क्यों तोड़न लाग रही सै? और के, मेरा जी जब आसा ना रोऊं। छोड़ इन्नै। के करूं? अरे तेरे मुंह पर शर्म सै थोड़ी बहुत? इस ढोबरे में लाग रही, बाहर आंदी जांदी लुगाई भी देखै सै। फिर क्या करूं मैं, ठेका ले लिया मैंने लुगाइयों का। ए बेबे, लुगाइयां का ठेका ना ले, तेरा तेरा ले ले। अरे सूट भी ना बदल के आई। स्यामी दिखै सै कौण खड़्या सै? तेरा जेठ लागै है, किमे ओला पल्ला बणै सै के नहीं? कड़ै शर्म सै इसकै बेशरम कै, जै शर्म होंदी तो लाकड़ी नहीं तोड़ लेती। हाँ, सारी शर्म तो तुम्हारी लटक रही है। ए डट ज्या, घणी ना बोलै। अरे प्रिया, मैं तो न्यू कहूँ हूँ, एक चुंदड़ी इसनै दे दे, जब या स्यामी आवैगी ना तो यो ए मुंह ढक लिया करैगा। यो ही करना पड़ेगा जीजी इस घर में तो। देख ले, इसकै आगै वो नाड़ नीची करके खड़्या हो गया, पर इस तै ओला पल्ला ना करया जा। इन्नै न्यू कर ले, चुन्नी नै देख न्यू, our new कर लिया कर बेबे। माँ, सवेरे तो इसने रजत कै मारी, अर तेरे भी स्यामी बोलै, इसकी अच्छी बात सै के? न्यू बता। या ना मानै बेटा, ये दोनों तो बहू समझा के छिक ले सै, अर मैं समझा के छिक ली। इसनै नहीं माननी किसे की भी, बड्डे छोटे की। अर मैं कहूंगा तो अच्छा कोनी लागूं, थम समझा सको इसनै। पर तू क्यों बोलै बीच में? आदमी तो आदमी हो बेटा, खामखा ही काल नै स्यामी हो जाएगी, क्या इज्जत रहेगी तेरी? आहो देवर जी, पधारे हो के? ना तो किमे बाहर के काम धंधे करने अर ना घर नै संभालना, कम तै कम अपनी बन्नो नै ही समझा लिया करे। इसी के बात होगी भाभी जी, मैं तो घर नै गया था, घर नै कोई दिख्या कोनी, फिर उन्होंने आवाज लगी। यो भाभी जी आला ल्यो। देख ले। इतनी इज्जत ना करे तू, आधी किमे इसनै भी सिखा दे, अक घर में क्यूकर रह्या करै। के बात होगी? इससे नै पूछ ले। इसकै क्यों सर पर चढ़ रही है? इससे नै कहूंगी, आदमी का कंट्रोल होया करे लुगाई पे। जै यो सुणा दे इसनै तो क्यां तै बोले इतनी। ए, इसनै तो भतेरे संस्कार सै, पर इसनै भी इसकी माँ नै ना दिए होंदे। ए माँ, ठीक सै, हैं? आदमी आदमी हो रही सै, ठीक सै, मेरे दो देवर उरै सै, तेरा बेटा तो कोनी उरै, के मेरे में संस्कार ए कोनी? या तो खुद की भी सोच समझ की बात हो सै। या तो मैडम आड़ै खड़ी फोन चलाण लाग रही है अर माँ लाकड़ी तोड़ै सै। माँ, या शहर में रहड़ी है, इब तम बताओगे उतना ही करेगी या। बेटा, शहर की बहू तो दुनिया का रही सै, फिर बड्डा छोटे के काण कायदा ए भूल जा। सही कहवै है माँ, हम भी भतेरी पढ़ रही हाँ, पर इज्जत अर बेइज्जती सारी जाणां हाँ। मेरे तै ज्यादा ज्ञान देने की जरूरत ना है, मैं अपने हिसाब से ही रहूंगी इस घर में, ठीक सै ना? किमे अपने हिसाब तै ना रहेगी, किमे सिखाया है माँ बाप नै ना, वह छोड़ के आ रही है ना, तो उरै तन्नै सारे रिश्ते मिल रहे हैं, माँ की जगह माँ मिल रही है, बाहणां की जगह बाहण मिल रही है, और क्या चाहिए? हाँ, खूब रिश्ते मिल रहे, थम मेरे किमे कोई ना लगते, ठीक सै ना? मेरे अपने तो मेरे माँ बाप ही हैं। ए बेबे। हाँ। यो देख खोसड़ा समूह का, इतनी बोल के चली गई स्यामी वा, न्यू नी इसनै धमका दूं। यो क्यों बोलेगा माँ, गुलाम बण रहा है उसका। ठीक सै, इब उरै इतनी ना बोलो, बाहर के भी आदमी सुणै हैं, अपनी इज्जत घटै सै। माँ तू चाल, हम ले आवांगे लाकड़ी। ये बंधवा दे, मैं ले जाऊंगी, थम और बांध ना माँ, तू रहण दे, चाल, अर ले आवांगे आप। और उसनै देख फिर। ले आया सै बन्नो, जै तेरा बाबू जिंदा होंदा ना, तेरे पायां नै काट ले अर गेलो सै बन्नो के। ठीक सै माँ। ल्या के छोड़ी साढ़े या ईद का चांद है। आधे तो लत्ते पहरै सै या। ठीक सै माँ, इब छो में ना आवै, जा। बांध ले उतावली थम। ए लिया और लिया। माँ का फोन आ रहा। हेलो माँ, के बात माँ, रोवै कैसे? के? भाई का एक्सीडेंट? फिर माँ घणी तो ना लगी? ठीक सै माँ, मैं अभी बात करूँ, मैं अभी बताऊँ, आऊँ सूं मैं। सुणो के? हाँ। वो मेरी माँ का फोन आया था। हाँ। उन्होंने कहा भाई का एक्सीडेंट हो गया। अच्छा, वो हो गया? बेरा ना, फोन आया था, अभी बतावै थी। हाँ। और उधर अस्पताल में 2 लाख रुपए मांगे हैं उसके इलाज खातर। मैं कित तै ल्याऊं 2 लाख रुपए भी? फिर मन्नै के बेरा, किते से भी करो, तम ही करोगे। इब मैं कित तै ल्याऊं रुपया? फिर अपनी माँ तै बात कर ले, माँ तै, भाइयों से मांग के देख ले फिर। हाँ, तै काम करे, तै लिछण करे माँ कन रुपया लेण आला। फिर के हो गया, तेरी तो माँ है, तेरी तो माँ नहीं लेगी, तू कहवेगा तो दे ही देगी। देख, मन्नै भी कोन दे। फिर एक बार बात करके तो देख। मन्नै देख राखी है वो करके बात, कोन देवै मन्नै, मैं बता तो दी तन्नै। देखी भाभी, काम धंधा भी कोनी कोई कि किन्ने तो कर दें रुपया, और देखी रुपया कोनी हो पाएगा किन्ने तो, और किन्ने तो एडजस्ट कर लेंगा, तेरी मम्मी ने कह दे। देख ले फिर भी करके कोशिश, हो जा तो। किन्ने तै करा दें, फिलहाल मैं कोई मन्ने ना बेरा, मन्ने तू किसी बात कर, मम्मी माँ से बात कर या भाई से बात कर। ये भाई तो कोनी, ना ही तो भाई दे ना बात। इब करण का कोई फायदा भी कोनी। और पहली मम्मी ने किमे कहा करता, थोड़ा बहुत मान लेंदी, इब तै लखण इतना कर रखे, मानने कोनी माँ के भी। प्रिया। हाँ माँ, के हो गया? प्रिया तो कोनी। के हो गया? वो राहुल कित सै? राहुल है? माँ। बेटा, उरे नै आ एक बार। हाँ। बैठ। आजा, बैठ जा। के बात सै, बता। हाय, हाँ। वो छोटनी बहू का भाई का एक्सीडेंट हो रहा है। एक्सीडेंट हो गया? हाँ, और मैं तो इब सुन के आई सूं, और दोनों जिदन लाग रहे सैं। न्यू कह 2 लाख रुपया मांग रख्या सै डॉक्टरां ने। हाँ। अरे वो छोरा न्यू कह सै मैं कड़े तै ल्याऊं, मैं के कमाऊं सूं। बेटा, किमें करो थाम। माँ, किसे रपिये दें उनने? तन्ने बेरा है ना वा किसी है? कोनी म्हारे धोरे रपिये रपिये। बेटा, के बात होगी? वो तो बालक बुद्धि सै, और थम तो समझदार हो डिम्पल। माँ, ठीक कह सै तू, अर वाए बात सै। किमे तो मंगावांगी, तेरे बेटा ने कहूंगी, काम तो मैं करेगा। किमे होंगे राहुल तेरे धोरे भी? मेरे धोरे तो कोनी रपिये, बूझने पड़ेंगे किसे तै, बूझूंगा, होंगे तो देऊंगा। कर ले बेटा किमे, किमे मैं कढवा ल्याऊंगी पेंशन के, और दे दे, उसका भाई बच जाएगा। जब 2 लाख खातर उसका किमे हो गया ना, तो न्यू कह देगी, इन्हें रुपये ना दिए। अरे वाए बात सै माँ, जब उस बरगे होगे तो फिर उस म्ह म्हार में फर्क के रहा? हाँ बेटा, ठीक कह सै। मान जा तू। राहुल, जिद्दी ना पकड़े बेटा तू, अर ल्या दे जाके मेरे रपिये। आए माँ। किमे बडना भाई ना करवाओगा। एक बात तो सै, आपां ने तो हाँ भर ली। हाँ। और करां भी गे। फिर एक बार प्रिया तै बूझ ल्यां। प्रिया सै कड़े, कर ले बात उसते। तो उसने के बूझना लाग रहा है? जब देने हैं तो दे दो करके। फिर भी वा भी तो घर में रहवे सै। ईब आ जा सै रजत ने छोड़न जा रही ट्यूशन पे। ना बेटा, फिर वा भी बोलेगी, खामखां ए घर में कलेश होगा। सारयां की राजी होगी ना, जब ए बढ़िया लागेगा। और वो बहू ने ले जाकर न गेला भाई बेरा भी ले आइयो और अस्पताल में दे आइयो रुपये वो। ए माँ, वा नाटै कोनी, मैं उसने जाणू सूं। इसी ना सै प्रिया जो नाट जाएगी। नाटै तो कोनी बेटी, फिर भी बूझना जरूरी हो सै। न्यू कह देगी आपे आप दादे पाकगे। ठीक सै, कोई ना, उसते तो बात करूँ मैं छोटनी तै, वा तो म्हारे सिर ना आवेगी। हाँ, और प्रिया तै बूझ ल्यां, हाँ, और फिर कर द्यां यो काम, भलाई का काम सै यो तो। कोई बात ना बेटी, उसकी बात पे के जाओ सो, वा तो जिसी सै उसी सै। कल ना बेरा लागेगा किसे ने तो न्यू कह देंगे कि इसकी बात पे चालो थी। न्यू ही कह देंगे, भरया घर था और फिर भी देख ले किसी कर दी। कोई बात ना बेटी, कर दे, खा लिया, बुला उसने प्रिया ने, आ जा सै वा। आ जा सै वा, मैं इतना इन्ने धरूं सूं, तू इतना है ना उसने संदीप तै बात कर ले, भाई चिंता ना कर। जा, देखा संदीप धोरे दोनों बैठे। जा बेटा, कर के तोड़े तै। हाँ। ठीक सै माँ, मैं भी करूँ बातचीत। हाँ, कर ले किमे, वो बडना बेटा ने कहूँगी मैं, और किमे मैं करूँगी, देखा कढवा के ल्याऊँगी बैंक में तै, और दे दे उसने। हाँ, प्रिया आ जा सै, इतना बात कर लेंगे। ठीक सै माँ। आए प्रिया। हाँ। आए मत, कि तू ऊपर बैठी सै। ले, क्यां तै टोह के आई थी? मैं तो उरा आ रही हूँ धूप लेण ने। ए बेबे, के धूप लेवेगी तू? चाल, माँ तै तो मन्ने बात कर ली, तेरे तै बात करनी रह रही थी। के हो गया? छोटनी का भाई का एक्सीडेंट हो गया। हे भगवान, इब तो ठीक सै? ए बेबे, के ठीक सै, इब तो इलाज चाल रहा सै, 2 लाख रुपये चाहिए। 2 लाख रुपये? हाँ, अर माँ ने उनकी बात सुन ली, अर वो तो नाटै था संदीप, तो न्यू बोल्या किस मुँह तै जाऊँ, कोनी देवां मन्ने। माँ ने सुन ली, माँ न्यू बोली, आपां ना करांगे तो कुण करेगा? फिर या बात तो माँ ठीक है, पर इसके लक्षण तो कोनी, देखा ना घर में क्यूकर रहे हैं। ए बेबे, वाह ए बात सै। नीचे मैं उसने भी न्यू कहूँ थी राहुल ने, अक के नाम सै, उस बरगे होगे तो उसमें और मेरे में फर्क के रहा? या बात तो ठीक सै तेरी, पर 2 लाख रुपये कित तै ल्यावांगे? ए जीजी, माँ न्यू कहै थी किमे तो माँ ने जोड़ राखे सै बैंक में, वह कढवा लेंगे। किमे राहुल किसे धोरै मांग ल्यावैगा, किमे मैं फोन कर दूंगी तेरे जेठ धोरै, वो भिजवा देगा। ठीक सै तो। फिर तेरी राजी सै ना, दे द्यां आपां। ए बेबे, जिसमें तेरी सलाह है, उसमें मेरी भी हाँ ए है। मैं के कदे तेरे ऊपर का होके चाली सूं? ए जीजी, न्यू तो मन्ने बेरा था, फिर भी बतानी जरूरी हो सै, तेरा भी जी राजी रहना चाहिए ना। ना, या बात तो ठीक सै, पर जित तन्ने फैसला ले लिया, उत मन्ने बोलण का मतलब ही ना बणे। चाल तो फिर क्यूँ वार करी, चाल। ना तो वाए बात सै, डॉक्टर इलाज शुरू कोन करे रुपया हाथ में आए बिना। चाल। आजा। आए माँ, आया तो ना है राहुल। के करां? बाट देखूं मैं तो। गया किसके धोरै रुपये लेण? न्यू तो ना बताई, न्यू बोल्या जानकार सै कोई। आगे। माँ। हाँ बेटा, आ गया के? आ गया, ले। 2 लाख रुपये हैं। अच्छा। और दे दिए उस तै। ठीक सै बेटा, दे देंगे। न्यू सै बेटी, ये तो घर की बात सै, उसकी बात पे के जाणा सै। बुला ले माँ, भीतर कमरा में होगी। संदीप, ए संदीप। हाँ माँ, के बता? के कहूँ थी बेटा, ले, ये 2 लाख रुपये सै। इनका के करणा है? करणा के सै, मेरे सिर में मारे, उत साळा कै चोट लाग री, डॉक्टर ती देणे हैं, ले, ले जा। तन्नै किण बता दी ये बात? बेटा, बतावै कौण था? मन्नै सारी बात सुण ली थी थारी, जब थम दोनों बतळाओ थे। माँ, माँ, मन्नै माफ कर दे। माँ, मेरे तै बहुत बड़ी गलती हो गई। कोई बात ना बेटी, मैं मेरी करणी जाऊंगी अर तू तेरी। यो तो मेरा फर्ज था, वो पूरा कर रही हूँ। ना माँ, मैं बहुत गलत थी और तुम सब बहुत सही थे। अब मुझे समझ में आ गई माँ, थम ही सब मेरे अपने हो। कोई बात ना बेटी, इब भी समझ में आगी, वा भी बहुत अच्छी बात सै। ठीक सै माँ, इब वार हो है, अर ये रुपये दे दे। संदीप, चुप हो जा बेटी। रुपये ले जा और दे आ हॉस्पिटल में। हाँ बेटा, जा, ये रुपये ले जा। आजकल किसे के ना होते, रुपये मिले पाछे इलाज शुरू करेंगे। जा बेटी, मिल आइए तेरे भाई तै, हाँ? ठीक हो जाएगा वो। जा ठीक है तो माँ, मैं जाऊँ। हाँ, ठीक सै बेटा, ध्यान तै जाइयो। हाँ माँ। हाँ बेटी। इसकै समझ में आ गई, या भी एक बहुत बड़ी बात है। कितनी कोशिश करी थी आप ही नै इसनै समझाण की। हाँ बेटी, वो क्या करै ना, इंसान कै ठोकर लाग कै सुधर्या करै है, इसकै ठोकर लागी है ना, जब सुधरी है, के सहजै सुधरी सै या। ठीक सै माँ, वे पूज ज्या हैं। हाँ। और फिर फोन करके बूझ भी लिए एक बार। ठीक सै बेटी। ले मैं चाय बणा ल्याऊँ, तेरा घणा ही सिर में दर्द हो रहा है कई। मैं बणा ल्याऊँ सूं चाय, थम बैठो। बना ले बेटी, बैठ जा तू, बैठ जा बेटा रे। और वो रजत भी बाहर जा रहा है, थम जाके उस रजत नै ले आओ। मुश्किल तै टेंशन खत्म हुई सै। देख ल्याऊँ किधर। देख ले बेटा, देख ले उसनै भाज कै। खून आ रहा है, वो ट्यूशन पर छोड़ के आई थी प्रिया उसनै। खेलता पावैगा वो, ट्यूशन पै आ लिया, मन्नै बेरा उसका। अच्छा, जा तो लिया। तू जा लिया। बढ़िया काम हो गया बेटी यो भी। हाँ। उसका भाई भी ठीक हो जाएगा और म्हारा घर भी जुड़ गया इस बहाने। हाँ, या तो सही। भाई, तेरे लिए बात सै, टेम बिना है ना किमे ना हो, सारे काम टेम पे हो हैं। या तो देख, रुपया की न्यू सोचा थे, होवेंगे कि ना होवेंगे, देख। मन्नै तो उम्मीद भी ना थी बेटा, इतने रुपये कर देवांगे। भला हो बेचारा का, उनका दे दिए उन्नै रुपये। ठीक सै माँ, वो तो आणी जाणी चीज सै। रुपया की तो वाए बात सै, तंगी भुगती जा, माणस ना भुगते जाया करै। जब छोरा कै किमे हो जाए तो के करै? सही बात सै, इसका भाई सै तो थारा ए सै बेबे वो तो। ये अच्छा है, या तो बाळक सै, हम तो सारी समझा हाँ। सही बात है बेटा। क्या हो गया? चढ़ा आई माँ चा। अच्छा, बैठ जा तू भी दो घड़ी और बड़ा को। सारे दिन रजत नै लेके बाहर हांडे जा तू भी। या भी बाळक बण रही है जमा ए। वाए बात है रजत आळी। के कहेगा, "मम्मी, फलाणी कापी लेके आऊँ दोस्त धोरै," न्यू या करेगी। कदे घी के रपिये दे के आऊँ हूँ, कदे उधर दूध के दे के आऊँ हूँ। छोटनी नै सुधार दी, इब दोनों सासू बहू मिलके मन्नै सुधार ल्यो। हाँ, तन्नै सुधार ल्यां, सुधरी साधरी का के सुधार ल्यां, तू तो ठीक सै तू, बस। तू तो ठीक ए सै, वा तो घणी वो हो रही थी। कोई बात ना माँ, देर सही, पर चांदणा हो गया घर में। हाँ, म्हारा परिवार मिल गया बेटी, ना तो या बहू इसे लखण करण लागी थी। मन्नै तो लागे ना था न्यू अक ये तीनों दुराणी जेठाणी एक हो जाएंगी और मन्नै राजी बोलेगी वा। कोई ना, ये बना, वाए बात सै, थोड़ी कसर रह रही हो कि बोली बोली की, वा भी बाण पड़ जाएगी। ए बेटी, कोई बात ना, इनकी भाषा इसी सै। आज लग अपणे में कदे बैठी है ना माँ, जो अपणी भाषा सीखेगी, ये बैठेगी, बतलावेगी, तो अपणे आप बदल जाएगी। ना, इब तो मिलकर रहेगी बेटी, और थम भी थोड़ी हली में राखियो, माड़ी मोटी बोल जा ना तो छोटी सै वा। चाल, इब चा छाण ल्यां, उबलगी होगी, आजा। दो दो जणी ले आओगी के छाण कै भी? तो के करूं, वा बूझेगी ना मेरे तै, थोड़ा सा दूध दे दूं। ओ तेरी का, के ऊँटणी का ले रखा था?